हाँ तो बेटा जौन तू बड़ काम कर ले बड़ा ना वो तो तोके मालूम है बताए के जरूरत तो नहीं के पर हमनी के जौन फैसला कर ले बानी वो तो है जाने जरूरी बा। ए बतावा हमनी कानून के तरफ से तोरा पर मुकदमा करे के बा। मतलब तू पहल का बियाह कब कइले कहाँ कइले केकरा से कइले एकर तोरा पास कोनो प्रूफ नहीं के, लेकिन तोहर बियाह अनु के साथ भइल बा एकर हमनी के पास प्रूफ बा। आई मामला कोर्ट में जाई। कोर्ट में जाई? ऐसे कैसे कोर्ट में चल जाई? कैसे ना चली? धोखा देला के सजा तो कटही के पड़ी ना, दोनों मजा ना मिली। अब तैयार हो जाई जेल के चक्की पीसे खातिर। बड़ा चक्की पिसवाई लोग हमारा से। हाँ देख ले मिल गई तोहर बाप की सजा। ए माई उठाओ ना। नहीं उठाओ ना रे, तोरा उठाए हमरे और ये ढार दे जौन बाप कहले बड़े ना भुगत नहीं जा। बड़ा आइले माई बोले वाला। पप्पा एविया उठाओ ना। ए उठाई हम। ए भौजी उठाओ ना। हम नु ठेंगा अरे जैसन करम कइले बानू हम तका केहू ना छुई रहुआ के। बुचिया ए बाबू चली यहाँ से। घसीट रही। सुना ए सोनू बिट्टू। पापा हम उठाई पापा। चोट लगल पापा।